नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. शिरसी श्री मारिकांबा देवीचो जात्रा महोत्सव 15 मार्च ते 23 मार्च पर्यंत. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्याची अति व्हड अशी जावची जात्रा म्हळ्यार शिरसीची श्री मारिकांबा जात्रा. ही जात्रा भक्त लोकांक भक्तीच्या दिशेन एक देवीचे साक्षात दर्शन भाग्य मेळचे आराध्य देवी म्हूण साक्षी दिवची देवी श्री मारिकांबा देवी शिरसी. ह्या वर्साक ही जात्रा 15 मार्चाक सुरू जावन 23 मार्च पर्यंत चलतली. जात्रेची पारंपारीक पद्धतीनुसार विधिविधान सुरू जालात. आई श्री मरियम्मालो रथ ओढण जगतमातेक वयर बसोवची ओढ भक्तवृंदाक लागला. देवीलो कल्याणोत्सव, रथोत्सव, शोभायात्रा, देवीक वयर आसनस्थ करून भक्ताली सेवा अर्पण करची ही या जात्रेची प्रमुख आचरण करची विधी. या जात्रेची जबाबदारी श्री मारिकांबा देवस्थानाची कार्यकारी मंडळी आणि देवस्थानाक संबंधित आशिल्ले 65 पारंपारीक कुटुंब असून तेमकां अलग अलग कुटुंबाक जात्रेची एक जबाबदारी नेमून दिल्ली आसा. ही नेमणूक पारंपारीक रितीन चलिल्ल्या प्रमाणे दिल्ली आसा आणि ती जबाबदारी तेमी श्रद्धेन निभावतात. जबाबदारीच्या या अलग अलग समाजांतल्यान सगळे वृत्तीन या कुटुंबात कृषिकूच आसात. सगळी कुटुंबाक एक कडेन हाडून सगळे समाजाचे लोक एक करचे ही या जात्रेची संस्कृती आसा. अशे रितीन या श्री मारिकांबा देवील्या जात्रे निमित्यान देवीले दर्शन घेवन आणि सेवकन भक्त कृतार्थ जातात. विवादित हिजाब निवाड्याचेर भटकळच्या मुस्लिम तंजीम संस्थेमार्फत असमाधान. भटकळ शाळा कॉलेजात हिजाब सक्तीचे ना अशें उच्च न्यायालयान दिल्ल्या निवाड्याचेर भटकळच्या तंजीम संस्थेमार्फत असमाधान व्यक्त करून आज बुधवाराक स्वयंप्रेरीत भटकळ बंद दवन बरीच प्रतिक्रिया व्यक्त केली. जास्तीत जास्त मुस्लिम समाजान आपापले काम धंदो वहिवाट स्थगीत दवन या बंदाक पाठिंबो दिलो. शहराच्या प्रमुख व्यापार वहिवाट प्रदेशात मुख्य रस्तो, वर्मा बाजार, नवायत कॉलनी अशा जाग्यार बंद दवन पाठिंबो दिलो. मुस्लिम ऑटो चालकांन मात्र सदाच्या प्रमाणे व्यवहार चालू दवरलो. बंद वेळात काहीच अहितकर घटना घडू जायना म्हूण शहरात पोलिसांन गस्त वाडयली. निषेधाज्ञा लागू आशिल्ल्यान लोकांक एक कडेन जमूक जायना म्हूण पोलिसांन ताकीद दिल्ली. निषेधाज्ञा लागू आशिल्ली तेन्ना शहराच्या मारीकट्ट्या लागीं मंगळवाराक जमाव केले बद्दल त्या जमावांतल्या सगळे व्यक्ती विरुद्ध भटकळ पोलीस ठाण्यार प्रकरण दाखल झाला अशें कळ्ळां. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हळ्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेले गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बेकायदेशीर सराव संग्रह करच्या एक व्यक्तीक पोलिसांनी केले अटक. होन्नावर होळी सणाच्या काळात सोरे विकच्याक बंदी आशिल्ल्या कारणान सोरे विकून जास्ती फायदे घेवसाठी बेकायदेशीर दास्तान करून दवरिल्ल्या आरोपीक होन्नार पोलिसांनी अटक केली. अटक केल्ली व्यक्ती हल्दीपूर ग्रामाचो विजय कुमार म्हण माहिती मेळ्ळा. जास्ती नफो घेवच्या उद्देशान
कसलो परवानो नसताना बेकायदेशीर दुकानात सोऱ्याचो दास्तान करून दवरिल्ली माहिती मेळताच श्रीधर SRPI आणि महांतेश नाईक हेमगेल्या नेतृत्वात पोलिसांन धाड घालन आरोपीक अटक केली. अटक केल्ल्या आरोपी खंयच्यान 53,144 रुपयाचे 194.5 लिटर सोरो जप्त करून घेतले. होन्नावर पोलीस ठाण्यात हे प्रकरण दाखल केला. ग्राहक हक्क दिसा निमित्यान कार्यक्रमाचे आयोजन कारवार. ग्राहकांक खंयचो वस्तू खरेदी करतना पावती करून घेतना खरेदीदार कर भरता तो कर देश निर्माणाच्या कामाक येता अशें ज्येष्ठ सिव्हिल न्यायाधीश N. संतोष कुमार शेट्टी यांनी सांगले. बार्ड शिवाजी कॉलेजात मंगळाराक विश्व ग्राहक हक्क दिसा निमित्यान आयोजित केल्ल्या कार्यक्रमाचे उद्घाटन करून ते अध्यक्ष स्थानावयल्यान उलयताले. ह्या वेळार हजर आशिल्ले जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी सांगले की आता व्यवहार डिजिटल जाल्ल्यान लाभाच्या आशेन लोक फसतात. खंयची सेवा फुकट मेळची ना म्हण योग्य ती किंमत दिवन पारदर्शक व्यवहार करची खूब गरज आसा. ह्या वेळार जिल्हा ग्राहक परिहार आयोगाचे सदस्य नजीर अहमद शेख, शिवाजी B आणि बार्ड शिवाजी कॉलेजाची प्राध्यापकी माधवी गांवकर आशिल्ले. तशेंच माप आनी वजन खात्याचे सहाय्यक निर्देशक संकप्पा GC हेमी आभार मानले. ಟ್ರಾನ್ಸಿಷನಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಟೀಚರ್ಸ್ಗಳೇ ವಿಶ್ವ ಹಕ್ಕುಗಳನ್ನು ಎಲ್ಲರಿಗೂ सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक 7 बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार्य करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. राष्ट्रीय महामार्ग 66 रानडुक्कर आणि वाहनाची धडक. अंकोला रानडुकराक वाहनाची धडक जाल्ल्यान रानडुक्कर जाग्यारच मृत जाल्ली घटना घडली. ही घटना अंकोला राष्ट्रीय महामार्ग 66 बाळीगुळी अलेगिरी क्रॉसा लागीं घडली. रात्री 2:30 वाजताना रानडुक्कर आड येईल निमित्ती वाहन चालकान डुकराक धडक दिल्ल्यान वाहन चालकाले नियंत्रण चुकून डिवायडराक होन मारली. अतिवेगान आणि निर्लक्षपणान वाहन चालयल्ल्यान ही घटना घडली अशी माहिती मिळाला. वाहन चालक कुमटा तालुक्याच्या नाडू मास्करीचो विनोद मंकाळू गौडा वय 27 हांचे विरुद्ध अंकोला पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.